जय हो गौंटनिन जय हो तोर, लुच्चा लफंगा नोहन चोर, किलो किलो चौर ला जोर, जे गंगान, जे गंगान, जे गंगान, जे गंगान, जे गंगान। जय हो गौंटनिन, दान दक्षिणा दे दे गौंटनिन। नइये महाराज, ओ गौंटिया हा गाँव गे हे, ओ 2-4 घंटा के बाद में आही, लहुटती में आ जाबे महाराज। तहीं गौंटनिन तहीं सियान, तहीं गौंटनिन तहीं सियान, साधु संत के कहना ल मान, साधु संत के कहना ल मान। दुहाटी गाय ला दे दे दान, दुहाटी गाय ला दे दे दान। जोड़वा बेटवा दिही भगवान, होही तोर जय जयकार, होही तोर जय जयकार। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर संग में हवे पंडवानी कलाकार भैया गौतम साहू जी। आज इखर से हमन गोठ बात करबो अउ जानबो इखर पंडवानी कलाकारी के बारे में। तो बिल्कुल बने रहू हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ गौतम साहू भैया से। भैया, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। का हाल चाल है भैया? सब बढ़िया सर। प्रोग्राम चलत बढ़िया? जी जी जी। लास्ट प्रोग्राम कब दे रहे हो? लास्ट प्रोग्राम अभी ये पिछले संडे के मैं दे रहे हूँ। चार ठो गांव दे रहे हूँ, मोरेंगा, तरकुरी, बोरिया, धौराभांठा अउ बोरिया। चलो बढ़िया। तो भैया, आप मन ये बताते हो कि अभी रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई, थोड़ा अपन बारे में बताते हो। हाँ, मोर अभी फिलहाल वर्तमान में शिवपुरी जामुल वार्ड क्रमांक 16 में रथों मैं ह। अउ पुराना जन्म कर्म स्थल है जो पुराना जामुल बस्ती हरे। अच्छा। जी जी। अउ पढ़ाई लिखाई कतेक तक करे? पढ़ाई सर मैं बहुत कम पढ़े हूँ मैं ह, का है बचपन से मैं ह ना, वो कलाकार अउ नेता मन बुला ले ना, चल नेता मन आथे तो वो लइका मन ला सकेल ले, चॉकलेट देबो, अइसे कहिके तो सब लइका ल बटोर के मैं लेगो हूँ। तो वही रहा है मोर पढ़ाई तो 8वीं तक है सर। अच्छा। जी जी। तो ये पंडवानी लाइन में कैसे आना होइस भैया? अब का है सर, अब कलाकार के संग में संगति हो गए, अउ अपन जो है यहाँ जो महाराज रहा है, ओकर संगति पूनाराम निषाद के साथ में ऐसे जान पहचान रहा है। तैसे तैसे जान पहचान हो गए, तो थोड़ा आना जाना हो गए। तो ये सब मोर ऐसे परिवार में तो कोई कलाकार नहीं है, लेकिन मोर बहिनी भी कथे कि हमर घर में कोई कलाकार नहीं है, लेकिन भाई कैसे सीख गए? तो ये सब माँ सरस्वती के देन है, अउ हमर ये जो है कलाकार मन के सब आशीर्वाद से अब ये सब सीख गए मैं। गोठ बात तो जारी रही भैया, थोड़ा झलक दिखा देते हो, कहा थे पंडवानी के। जी जी जी। तो ये में का है, कुछ प्रसंग करो। हाँ, थोड़ा बहुत प्रसंग दिए। जी जी जी। राम के रमैया के बंदो पांचों भैया ला सिया रामा। राम के रमैया के बंदो पांचों भैया ला सिया रामा। सिया रामा भैया सिया रामा, सिया रामा भैया सिया रामा। ये दे, बोलो। राम के रमैया के बंदो पांचों भैया ला सिया रामा। राम के रमैया के बंदो पांचों भैया ला सिया रामा। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। महामुनिम वैशंपायन राजा जन्मेजय के प्रति कहने लगे, हे राजा जन्मेजय, कौरव अउ पांडव के 18 दिन के महाभारत कतना हो गए, अउ कौरव दल में 11 अक्षौहिणी सेना अउ 60,000 राजा, अउ पांडव के दल में अगा सात अक्षौहिणी गा सेना गा हाबे भाई। कतका सेना? अगा सात अक्षौहिणी गा सेना गा हाबे भाई। अगा 40,000 राजा हाबे गा मोर भाई। अगा 40,000 राजा हाबे गा मोर भाई। रागी भैया, 11 अक्षौहिणी सेना अउ 60,000 राजा कौरव के दल में, अउ सात अक्षौहिणी सेना अउ 40,000 राजा पांडव के दल में युद्ध भूमि में जात हे। अउ कुरुक्षेत्र के विरोधा हा पहली दिन के लड़ई में जावत हाबे। अउ करो सारथी रूप तबहा, अउ रथ हाँके वो भगवान। अउ पांच ध्वजा पर बैठ कर, अउ तब गरजे हनुमान। ए रागी, भगवान कृष्ण कन्हैया हा अर्जुन के नंदीघोष के आगू में सारथी के रूप में बैठ गे। अउ अर्जुन हा अक्षय तरकस बांधे हुए, अपन तीर धनुष ला रखे हुए, नंदीघोषे में बैठन लागे, नंदीघोषे में बैठन लागे, अर्जुन रथ में बैठन लागे, अर्जुन रथ में बैठन लागे। क्या बात, बहुत बढ़िया भैया। अच्छा भैया, आप मन ह ये बतातेव कहात रहे हो, कतेक साल हो गिस होही ये कलाकारी लाइन से जुड़े हुए? आप मन ह शुरू से पंडवानी में ही हो कि और पहले दूसर विधा से रहे हो? नहीं, मैं तो रोजी मंजूरी भी करथों। और क्या है, मैं बचपन से कलाकार के बीच में हावो। और वैसे तो मैं 22 साल की उम्र में ये वेदमती मोला सिखा दे रहिस हे पद्मश्री पूनाराम निषाद ह। लेकिन का है, 15-16 साल से ज़्यादा चर्चित में हूँ मैं। अच्छा। हाँ। तो वेदमती शैली में पंडवानी अभी गायन चलथे? हाँ, वेदमती और कपाली दोनों में चलथे मोर। अच्छा, दोनों में? हाँ, दोनों में। अच्छा, तो प्रोग्राम दे बर जैसे जाथो तो डिमांड काखर ज़्यादा रहिथे? डिमांड का है, दोनों के रथे। नहीं तो कोई करवात होही तो एमे गाबे, बैठ के गाबे, तो खड़े होके ऐसे कि बोलथे का? हाँ, ज़्यादा डिमांड तो खड़े हो गाय करो ऐसे, ताकि थोड़ा से माहौल बने। माहौल बने और थोड़ा से झूमा झटकी हो सके, झूमा एक्शन जब तक नहीं दिखावे तो मजा नहीं आए। हाँ, वो खड़े होके में एक्शन अच्छा बनथे और बैठ के में थोड़ा कम बनथे। कम बनथे। हाँ। अच्छा। ऐसे है। अभी कतेक झन हो भैया अपन टीम में और टीम के का नाम है? मोर टीम के नाम है क्रांति पंडवानी पार्टी। शिवपुरी। शिवपुरी जामुल, वार्ड क्रमांक 16। अच्छा। जी, जी। के झन हो? हमन ह भैया आठ झन भी रथन, छह झन भी चल लेथन, पाँच झन भी चल लेथन। काबर एक झन जो है हमर थुकेल विश्वकर्मा जी है, वो तबला भी बजाथे, रागी भी करथे और कोरस भी गाथे, तो ओमे दू तीन झन ला कम कर देथन। अच्छा। ऐसे है। तो अभी अब केवल पंडवानी बस चलत कि रामायण वगैरह भी है? नहीं, मोर सिर्फ पंडवानी गाथों मैं ह। रामायण वगैरह नहीं आय, और थोड़ा बहुत अपन ये जो ये है बसदेवा वाला है, वो गा देथों। कोनो कोनो बख्शीश देथे तो बसदेवा भाई लुप्त हो जावत हे। अरे एला सुना दे दादा, ताकि ये ह लुप्त मत होय कहिके। तो सुनाथों तो हाँ, तो तोर कर दू ठन विधा है गा। तो मैं कहे, ये तो वो बसदेवा मन आथे, तो ओकरे मन कर मैं सीख गे हों। अच्छा। हाँ, बाकी ये गाना ल कोन गाहे तेला मैं नहीं जानो, लेकिन ये बसदेवा मन ह आय त ले भैया 1 किलो चावल तोला दे दूँ, थोड़ा से ले गा के बता दे, ऐसे कहिके तब सुर ताल बता दे, तो ओकरे मन के ल मैं सीख गे हों। चलो बढ़िया, ओला हमन सुनबो। जी, जी। अच्छा, ये बतातेव, आप मन छत्तीसगढ़ के बाहर कहाँ कहाँ प्रोग्राम दे हो? बाहर तो अभी नहीं दे हों, बाहर के मतलब अभी कि छत्तीसगढ़ में दे हों मैं। हाँ, हाँ। अभी आने वाला समय में ये नवरात्रि वो दुर्गा वाले में, एमे मोला अमरकंटक बर जो है वहाँ के जो है कोई महात्मा जी है, त्यागी महात्मा, वो मोला सेक्टर 2 में बुला के मोला ऐसे 200 रुपये एडवांस दे दे है। तो मैं कहा अमरकंटक तो मैं गेच नहीं हों, तो एमे आपके भक्त अगर होही कोई भिलाई में, वो लेगही तब मैं ह जा सकथों, तब मैं स्वीकार कर लूँ। कहता वो ठीक है, हमर भक्त मन ह लेग जाही, रात में 8 बजे ट्रेन हावे, और वहाँ फिर सवेरे 4 बजे से कुछ पहुँचथे कहाथे। तो मैं फिर ठीक है, फिर मैं ह मंजूर है कि हमें। अच्छा, चलो बढ़िया भैया। जी, एक ठन भजन हो जातिस कहात रहे हों भैया मैं। जी, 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 जी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। सदा तरु हिया ना फूले रे, सदा सावन हो, सदा जवानी रे ना रहे भाई ये दे जी। सदा तरु हिया ना फूले रे, सदा सावन हो, सदा जवानी रे ना रहे भाई ये दे जी। सदा जिए ना कोई, सदा जवानी रे ना रहे भाई ये दे जी। झाड़ लगा ले बबूला के, आमा कहाँ ला होय, ब्रह्मा का लिखे विधान ये भाई ये दे जी। झाड़ लगा ले बबूला के, आमा कहाँ ला होय, ब्रह्मा का लिखे विधान ये भाई ये दे जी। का है, अभी का है, बीच में अभी वहाँ प्रोग्राम देव ना, गला भी थोड़ा से हो गए है। और रात में दही भी खा देव। हाँ। तो कलाकार मन ला जो गाना गाथे ते मन ला का नहीं खाना चाहिए वैसे? ये मन ला ठंडा चीज नहीं खाना चाहिए। खट्टा? खट्टा भी नहीं खाना चाहिए। जहाँ प्रोग्राम देल जात है ना, वो दिन तो बिल्कुल ठंडा पानी पीना नहीं चाहिए, थोड़ा गुनगुना पानी ही वो पूरा दिन भर पीते रहय। ये में का हे, गला ठीक रथे। हाँ। अच्छा, तो भैया, आप मन के अभी तक से जो है, कतेकन प्रोग्राम हो गए होही, सबो मिला के 100, 200, 150? मोर तो वैसे 300 से ऊपरे हो गए हे। हाँ। और वैसे तो कहीं भी जाथन तो हमर मन का तो सबूत नहीं रहय, जैसे राजिम में भी मैं दे चुके हूँ, तो सबूत ओकरे कर रथे। हमर डहर ले तो कोनो नहीं रहय फोटो खींचिया, तो कोई शूटिंग करैया। राजिम में हम भी दे हन तो वहाँ उहिचे शूटिंग हो, मन हो, कोन रखथे त का हे, सरकार रखथे त का हे, तो एतका पता नहीं है, लेकिन मोर हिसाब से सरकारे कर रहत होही। बसदेवा गीत कहात रहे हो, वो थोड़ा सुना देते हो, कहात रहे हो। जी, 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 जी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लुच्चा लफंगा नोहन चोर, किलो किलो चौर ला जोर, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय हो माई, साल में एक बार आथन माई, बड़े दान दक्षिणा दे दे, तोर घर में अन्न धन के सुख समृद्धि भरे रहे। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लुच्चा लफंगा नोहन चोर, किलो किलो चौर ला जोर, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय गौंटनिन, दान दक्षिणा दे दे गौंटनिन। नहीं ये महाराज, ओ गौंटिया हा गाँव गे हे, वो 2-4 घंटा के बाद में आही, लहुटती में आ जाबे महाराज। तहीं गौंटनिन तहीं सियान, तहीं गौंटनिन तहीं सियान, साधु संत के कहना ल मान, साधु संत के कहना ल मान। दुहाटी गाय ला दे दे दान, दुहाटी गाय ला दे दे दान। जोड़वा बेटवा दिही भगवान, होही तोर जय जयकार, होही तोर जय जयकार। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लुच्चा लफंगा नोहन चोर, किलो किलो चौर ला जोर, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। तोर पति के नाम धीराजी हे, थोड़कन कड़ा मिजाजी हे, भगवान ह तोर बर राजी हे, भगवान ह तोर बर राजी हे। हड़िया में सुकसा भाजी हे, हड़िया में सुकसा भाजी हे। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लुच्चा लफंगा नोहन चोर, किलो किलो चौर ला जोर, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय माई, दान दक्षिणा दे दे दाई। आओ दूसर दुआरी में जाबो हमन, साल भर में एक बार में आथन। नाम हवे तोर मंटोरा, आवत हे तीजा पोरा, कर ले मइके के जोरा। का एक ठन झोरा खाली हे, भर दे ये मा चना के होरा। एक ठन झोरा खाली हे, भर दे ये मा चना के होरा। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय गंगान, जय गंगान, जय गंगान, जय गंगान। जय माई, दान दक्षिणा दे दे माई। अब अउ दूसर दुआरी जाबो दाई, साल भर में एक बार आथन दाई, भरपूर दान दक्षिणा दे दे, तोर घर दुआर लोग लइका सुख समृद्धि से भरे रहे दाई। जय हो गौंटनिन। बहुत बढ़िया भैया। भैया, आप मन ह ये बताते हो, कहात रहे हो, अभी परिवार में कौन कौन रहिथो, आप मन के लोग लइका मन भी कलाकारी लाइन से जुड़े हे कि नहीं हो? मोर लोग लइका त कलाकारी से नहीं जुड़े हे, लेकिन मोर बेटा ल बीच बीच में ऐसे लेग जाथों कि वो चल जाही त थोड़ा से ओकर लाइन रास्ता बदलही, ओकर सोच विचार बदलही। अउ ये जो छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, ये विधा ल उहू समझ जाए अउ समझ के एक दूसर ल बताए कि ये छत्तीसगढ़ के धरोहर हरे, ये पंडवानी हे, ऐसे कहिके सरकार तो छत्तीसगढ़ के धरोहर घोषित करे हे। भैया, ये तमूरा ल स्वयं बना हो कि ले हो? येला तमूरा ल, ये तमूरा पद्मश्री जो पूनाराम निषाद जी हे ना, एला मोला अपन मोर जन्मदिन में दे रहिस हे। अच्छा, गिफ्ट करे रहिस हे? जी, जी, जी। अच्छा। जी, जी। का का बनथे भैया ये? ये में तो कुछ खाल वाल रथे, अइसे कथे। अउ ये ह तुमक हरे। अच्छा, तुमक हरे। जी, जी, ये बहुत पुराना, एकर कारण तुमक हरे। अच्छा। अउ अभी बनवाथे ते ह तो कुछ काय काय, कुछ गंजी उंजी भी बनाथे, अइसे कहिके बताथे। अंदर खोखला होही का? अंदर ह पूरा खोखला हे। हाँ। भैया, अउ कुछ कहना चाहू, जाए के बेरा होवत हे, हमर दर्शक मन ला, जी, जी, आप मन के कुछ संदेश होही? मोर संदेश ये हे कि स्वच्छता अभियान चलाओ और स्वच्छ भारत बनाओ। अउ ये जो कचरा मन ला कई झन नाली में फेंकथे, नगर पालिका सरकार अच्छा व्यवस्था करे, घर घर में, दुआरी दुआरी में ये कचरा वाला गाड़ी जात हे, वो कचरा ला सकेल के इकट्ठा करके, वो जब कचरा वाला गाड़ी दूसर दिन आत हे, तो कचरा ला वो गाड़ी में डाले अउ अपन भागीदारी निभाए। अउ ये जो है हमर छत्तीसगढ़ के संस्कृति है, ओला कभी मत भुलाओ। अउ अपन छत्तीसगढ़ के वाणी अउ सरकार के जो कानून है, वो कानून के नियम से चले, और सरकार के कानून के नियम ला कोनो मत तोड़े, तब सुख शांति चैन रही। अतके मैं संदेश देत हों जी। Thank you sir, आप हा मोर इंटरव्यू ले हो, अउ ऐसे आप मन के मैं चैनल से वाकिफ हों, आपके चैनल में लाइक सब्सक्राइब करथों, अउ हमर परिवार के लोग हा आपके बहुत बड़े फैन भी हरे, अउ महूँ फैन रहे हों, लेकिन अब आपके दर्शन हो गए, ये हमर मौसी एकर श्रेय जात हे कि आपके, ओकरे द्वारा आपके नाम घलो दर्शन। बता दो मौसी के। ये मौसी के नाम है केसर साहू। जी, जी। चलो, बहुत बढ़िया भैया। जी, जी। आप सब ला मोर प्रणाम है। दर्शक बंधु ला, मोर चैनल है सुपर पंडवानी, ओमे तो मैं ज़्यादा डालों नहीं, काबर ओमे डालहूँ तो लोग ह मोर स्टेज में देखही कहाँ है, उहिच में देख डरही त। एकर कारण अच्छा अच्छा ओला नहीं डालों मैं ह। मोर कई ठो कथा हवे, ओमे आप मन देख लेहू, सुपर पंडवानी ओमे है। वैसे कई झन अपन अपन नाम से डाले है, कोई शॉर्ट वीडियो डाले है, कोई वीडियो डाले है। मैं आप ला सब ला प्रणाम करत हूँ। Thank you. तो एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ, और मिलथन नवा कलाकार के संग में। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।